इस संसार में एगो बात याद पड़ता स्वामी जी। हाँ जी जी आइल एक दिन जाई। हाँ वो निश्चित बा कौन जरूरी बा। तो जाएंगे हमरा भी बहुत फिल्म के शूटिंग करे के बा। हम अभी रहब की अभी कई गो लोकसभा के चुनाव देखम बेटा, कितना जना के प्रधानमंत्री बनाए, कितना जना के सीएम बनाए, अंत में हम हूं बनो। अरे की कवना बिरछिया चिरई अरे खोटवा बबलू जाके आज ए मानव शरीर से ही आत्मा जब निकले ले साहब तो कवना रूप में उजाई ई केहू नहीं खे जाला। सही बात बा। चिरई बनला केहू जेकर जैसन कर्म रहला हो हिसाब से सबके योनि मिलेला। हाँ तही तेरे माता जी पे गो भाव आबिल का अरे की कवना बिरछिया चिरई अरे खोटवा बबलू जाके अरे सुन कही के गाना हमारो चली गइलू पखिया पासा हो कवना बिरछिया चिरई खोटवा बबलू जाके कवना बिरछिया चिरई खोटवा बबलू जाके तू कहाँ बारू माई ई तो हमरा पता नहीं के बाकी तार घर के लोग तारा के खोजो आज तू रहत तो शायद ई प्रोग्राम खुशी में बदल जाई मतारी बाकी नहीं खुद तो भी हमरा के गावे का पर कवना बिरछिया चिरई खोटवा बबलू जाके सुन कोई के गाना हमारो चल गइलू पखिया पासा रहो हे माँ हे आत्मा तू कहाँ बारू हम एक बार बता दू वो घर के लोग वो आत्मा के खोजता संजीव भाई और कहता बड़ा वियोग से नहिया के डोरी तुरी चले गइलू चुपे चोरी। अगर तू हमरा से बतैले रहतू कि तू जाए वाला बारू भाई थोड़ा के जाए आज तू एजा नहीं खू ए परिवार में नहीं खू मातारी वो घर के लोग ही जानत होई और लोग कहा जानी जे माई के दर्द जाने ला साहब वो जाने कि माई की ममता का हो कि नहिया के डोरी तुरी चल गइलू चुपे चोरी कवन नगरिया कवन गाँव हो कहीं से भी हम आई कहीं से भी अगर डॉक्टर साहब घर में जास तो माई के देखो थे तुमकरा बाप रे बाप हृदय का कहलो मतारी के देखने के बाद साहब औहे घर में आवत हो जब माई के ना देखत हो त का बीतत धाई धाई घर आंगन में धरत खोजिले बन में धाई धाई घर आंगन में धरती आकाश ठावे ठाव हो देखे न पाता गइलू कोनो पता सूचना ना देलू हमरा कोनो तू सूचना ना देलू माई कि हम जाता नहीं सबके छोड़ के तू चल गइलू देखे ना
बाड़ी सूरज से पूछी कि चांद से पूछी कि ये लोग से पूछी ए माई तोहरा के केकरा से पूछी हो सूरज या चांदवा से गगरी पवनवा से केकरा से ना पूछनी तोहरा पूछिलू कैलू कवन खो हो तलवा तलैया से पूछनी तरैयन से केहू नहीं देख पावे जो हो केकरा से पूछी